अभी आप सुन रहे हैं माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़िया से। म्यूजिक बाय डीजे गुड्डू राज। हो बात झापल चले बेसी दिन सो अब उघार भ गेले। हो बात झापल चले बेसी दिन सो अब उघार भ गेले। कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। हो कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। हो बात झापल चले बेसी दिन सो अब उघार भ गेले। हो बात झापल चले बेसी दिन सो अब उघार भ गेले। हो कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। हो कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। अखन अहाँ सब सुन रहल छी माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़िया से। गुड्डू राज मधुबनी। छौड़ा चलै कनिकारी लेकिन छौड़ी चलै जोर हो। हाँ छौड़ा चलै कनिकारी लेकिन छौड़ी चलै जोर हो। चक्कर चला के दुनू भाग गेलैया 4 बजे के भोर हो। ओकर मम्मी कहै छै कान के छौड़ा टेंशन द गेले। हो ओकर मम्मी कहै छै कान के छौड़ा टेंशन द गेले। हो कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। हो कल मंगला के बेटा छौरी के लाके फरार भ गेले। अखन अहाँ सब सुन रहल छी माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़िया से। गुड्डू राज मधुबनी। चले दहेज के लोभी मंगला अब पिटे छै कपार हो। हाँ चले दहेज के लोभी मंगला अब पिटे छै कपार हो। नहीं जाने केहन बेटा भ गेले कहै छै गौआ जवार हो। ओकरा ताकैले उमे से उजाला देखो हठार भ गेले। ओकरा ताकैले उमे से उजाला देखो हठार भ गेले। हो कल मंगला के बेटा चौरी के लाके फरार भ गेले। हो कल मंगला के बेटा चौरी के लाके